ना करेलू खातिरदारी ओफो जीजा जी साली हो। नमस्ते प्रणाम। हम आप सबके छोट भाई नारायण निराला। आज हम बात करे वाला बानी पावर स्टार पवन सिंह के बारे में। पवन सिंह के वो गाना आइल बा होली सॉन्ग लहंगवा लाल हो जाई। बहुत ही जबरदस्त पवन सिंह होली के गाना लेके आ गए बड़न। तो भाई लोग तोहरा लोग से बता दी, यूट्यूब म्यूजिक सेक्शन में ई गाना 19 घंटे में 2 नंबर पर ट्रेंड करता। तो भाई लोग पवन सिंह के बहुत ही जबरदस्त गाना बा जोन एल्बम के नाम बा लहंगवा लाल हो जाई। ई गाना आइल बा पवन सिंह ऑफिशियल पर। ई गाना के गइले बड़न पवन सिंह और साथ में गायिका शिल्पी राज। बहुत ही जबरदस्त गाना बा भाई लोग, एक बार तू लो जाके जरूर सुन लो। अगर ई गाना नहीं खे मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, लहंगवा लाल हो जाई। भाई लोग पवन सिंह के अगर फैन बड़ा लो तो हमारा वीडियो के एगो लाइक कर लो और प्यारा से कमेंट कर लो, और चैनल पर हमारा नया बड़ा लो तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर लो। तो भाई लोग ई गाना के पूरा डिटेल्स बता देता नहीं। ई एल्बम के नाम बा लहंगवा लाल हो जाई। ई गाना के गईले बड़ा पवन सिंह और साथ में गायिका शिल्पी राज। और राइटर के बात करी तो ई गाना के लिखले बानी PM यादव जी। ई गाना में म्यूजिक दिले बानी विकी ऑक्स जी। डायरेक्टर बानी बद्री झा। आ ई एल्बम में काम कैले बाड़ी खुशी तिवारी। तो भाई लोग ऐसा ही हम नए नए गाना पर वीडियो लेके आते रहे नहीं और तोहरा लोग से बताते रहे नहीं। तो जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शायर मैन नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो भाई लोग फिर मिले अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।